चालो हरजी देवरा। थने मिलसी रामा पीर। कोडिया कलंक झाड़सी बाबो कंचन कर दे शरीर। के चालो हरजी देवरा थाने मिलसी रामा पीर। कोडिया कलंक झाड़े बाबो ताजा कर दे शरीर। बाबा रामदेव जी इण कलयुग के मायने अवतार लीनो और कई भगतां ने परचा दीना। देखो जैसल धाड़वी ने परचो दियो, बाणिया बोईथा ने दियो, लखी बिणजारा ने दीनो। एक परचो बाई सुरजा नाम करके बाई बीने भी दीनो। सुरजा के तन के मायने कोढ़ हो जावे तो आपणे कोई बीमार हुए बीं ऊं आपां दुखी हो जावां। बीके शरीर के मायने कोढ़ हो जावे है, तो बे आपके माता पिता है जका सगळा दुखी हो जावे। मन के मायने विचार करियो, इने परणाईड़ी है जे वे तो ईंके सासरे पुगा द्यां। तो बे सासराळा है जका भी बीकी कदर कोनी करे। देखो, आ दुनिया बहुत स्वार्थी है। हाँ, स्वार्थ बीने कोनी करे। केवे और पेड़ के जैसे कोई फल फ्रूट लागे ने, जण बो जियां पाके, जियां पीळो हुए, जियां जियां मीठो हुया करे। और ओ मानुष देही एक ऐसो फल है कि आदमी ज्यूं पाके ने ज्यूं मीठो को लागे, अजे खारो ही होवे। तो बे सासराळा भी कदर कोनी करे। अठीनूं भादवा को मीनो पैदल यात्री है जका जय बाबा की, जय बाबा की करता जावे, ढोल नगारा शंख बाजे। बी टेम आ बाई सुरजा है जकी बाने बोले, रे बीरा, थे मोटा मोटा चड्डा पेरोड़ा, आ धजा हाथां में लियोड़ा, और कुण की जेवां बोलो और कुण के थे आगे जावो? के बाई, म्हे बाबा रामदेव जी की जेवां बोलां और बाबा के पैदल यात्री जावां फेरी लगावा। तो के थारे बाबो काई काई फायदा करे बाई? क्यों बाबा रामदेव जी निर्धनिया ने धन देवे, नापुत्रिया ने पुत्र देवे, कोढ़िया कलंक झाड़े रे बाबो चंगा कर दे शरीर। क्यों बीरा, मैं अगर बाबा रामदेव जी के जाऊं तो क्यों बाबो म्हारो हेलो सुण जावे? क्यों देख बाई, अगर तू बाबा रामदेव जी के जाई तो बाबो, अगर तू सच्ची आत्मा हूं जाई तो बाबो थारो भी हेलो जरूर सुणी। तो आ बात सुण और सुरजा के काई नणद को ब्याह मंडबाळो जण बे हगळा है जका बी आळा हासराळा होच करे, मन के मायने विचार करियो, तड़के आपणी पावणा पी भेळा हुई, आ कोढ़ण लागी अठे भूंडी। जे हुए तो ईको तो कठी कोई डिपार्टमेंट अलग ही बणे ने तो चोखी बात बणे। हाँ, अब आ सुरजा है जकी आपका पति देव ने जान केवे जी, एक बार मने बाबा रामदेव जी के फेरी लगवा दो, काई ठा बाबो म्हारो भी हेलो सुण देवे, तो म्हारी भी काया कंचन जियां हो जा। तो बे तो उडीकां के भाई, आ कठीने र कठीने अगर चालबा को कह देवे ने, तो इने कठी साइड में ले जार छोड़ देवे। सुरजा को पतिदेव बोले, देख, ब्याव का तो आडा दिन है हल्का सा, और बी टेम भाई पावणाचारी के मायने काई ठा टेम मिले र काई ठा कोनी मिले। एक काम कर, तू तो गाबा लत्ता घाल ले और आपां तो बाबा के आज ही चालां। तो पुराणा टेम के मायने ज्यादा साधन कोनी हो, या तो ऊंट गाड़ी या घोड़ा गाड़ी या बळद गाड़ी, चौथो साधन हो 11 नंबर गाड़ी, पाळा आता र पाळा ही जाता। और बी टेम है जका रबड़ का, इयान का टायर कोनी, लकड़ी का टायर होता, ट्यूबलेस टायर, बे पिंचर फेर कोनी होता। और दो दो बळद बाने खांचता, बाने बोलता रेकळा गाड़ी। आ रेकळा गाड़ी जोत और जिण टेम बाबा रामदेव जी के रवाने हुए, तो चलता चलता बन उजाड़ आवे, उठे है जको रात बासो लेवे, रात बासो लेवे, सुरजा ने तो नींद आ जावे। और सुरजा को पतिदेव देख मौको 9 2 11 और 11 3 33 आपके गांव आ जावे। अब अठीनूं रात री समय रे मायने, आधी रात री समय रे मायने सुरजा की नींद उड़े, तो कठे पति देव नार चिता वगैरह बोले और सुरजा डरे। तो सुरजा ने औरों तो कीं नाम याद कोनी, एक बाबा रामदेव जी को नाम याद हो। और बाबा रामदेव जी कांई तो देखो करुणा भरी आवाज हूं पुकार करे, और कांई देखो बाबो रामदेव जी सुरजा की पुकार सुणेर कांई अमर बातां। ए आधी आधी रात तड़को पेरी को, बाबा पेरी को, बाबा पेरी को, सुरजा पड़ी वो बनी में, ए जी, जी, हाँ। ए आधी आधी रात तड़को पेरी को, बाबा पेरी को, सुरजा पड़ी वो बनी में, ए जी, जी, हाँ। ए नार वगैरह बोले मोकीला, बाबा मोकीला, सुरजा डरे वो बनी में, ए जी, जी, हाँ। ए नार वगैरह बोले मोकीला, बाबा मोकीला, सुरजा डरे वो बनी में, ए जी, जी, हाँ। वारी वारी कंवर रामी दे, कंवर रामी दे, दुर्बल दुख पावे, ए जी, जी, हाँ। ए श्री राम राजकुमार रे दुर्बल का कारज ए राम राजकुमार रे दुर्बल का कारज सा। थारा लीला ने ललकारी रे राम राजकुमार। थारा लीला ने ललकारी वो राम राजकुमार। बोलो अजमल घर अवतार की, भगतोर भगवान की। आधी आधी रात तड़को पेर को सुरजा पड़ी है बनी में। ए बाबा, नार बगेरा बोले हे मोखला, सुरजा डरे बनी में। ए बाबा, मैं तो आपको नाम सुण्यो जणे है जेको मैं है अगला छोड़न आई और आप आवो और मारी सार संभाल लेवो, नीतरे नार है बगेरा है चीता है जका माने खा जाए। हाँ, तो देखो करुणा भरी आवाज, भगत पुकार करे तो भगवान किसी न किसी रूप के मायने आर भगत की सहायता करे, पण होणो चाहिए भगत। हाँ, हाँ, भगत वे जणे सहायता करे। हाँ। अरे। तो बी टेम सुरजा की पुकार काई तो देखो बाबा रामदेव जी जिन टेम सुणे और काई देखो लीला घोड़ा पर ही सवार हुए और काई देखो सुरजा ने आज बतलावे और काई बात। बणे। ए ए आधी आधी रात तड़को पेरी को, बाबा पेरी को, रामा करी वो चढ़ाई। ए जी। ए आधी आधी रात तड़को पेरी को, बाबा पेरी को, रामा करी वो चढ़ाई। ए जी। ए भला घरां री दिख डावीड़ी, बाई डावीड़ी, मन में किणी कारण आई। ए जी। ए भला घरां री दिख डावीड़ी, बाई डावीड़ी, मन में किणी कारण आई। ए जी। मारा ये घोड़ा रो पड़गो ताजीणो, बाई ताजीणो, थोड़ो ताजणो पकड़ाई। ए दीदी। ए मारा ये घोड़ा रो पड़गो ताजीणो, बाई ताजीणो, थोड़ो ताजणो पकड़ाई। ए जी। हाथ पावी बाबा काम का नहीं, बाबा काम का नहीं, देई कीड़ा वो गमाई। ए जी। हाथ पावी बाबा काम का नहीं, बाबा काम का नहीं, देई कीड़ा वो गमाई। ए जी। वारी वारी वो कंवर रामी दे, कंवर रामी दे, दुर्बल दुख पावे वो। ए जी, ए जी। बोलो अजमल अवतार की। आधी आधी रात तड़को पेर को रामदेव जी करी है बठे चढ़ाई। अये भला घरां री दीखे है डावड़ी, बन में किण कारण आई। ए बाई, थारे ऐसो काई दुख लागो जको अठे बन के मायने तू आई? बाबा रामदेव जी आपका घोड़ा को ताजणो है जको नजदीक सूरजा के ले जान पटक्यो। अये बाई, मारा घोड़ा रो पड़गो है ताजणो, थोड़ो को ताजणो पकड़ाई। बाई सूरजा बोले, बाबा, अगर ताजणो पकड़ाबा जियान की मैं होती ने, जणे म्हारे पीर में ही घणा, सासरा में ही घणा, मने अठे जंगल के मायने छोड़ कोनी जाता। ए बाबा, मैं तो पहली घणी दुखी, थे आया तो थे ही आज को मने तो ताजणो पकड़ाय। आगे कोई बेगार हूँ डरतो हो, माल ना आदमी हो जो बेरा में कूदगो। आगे मींडको तैयार बैठो, कियो रो थोड़ो को तिणमणो डोडो करजे। वो कियो रे बेटी का बाप, बेगार हूँ डरतो तो 100 आदमी बेरा के मायने छलांग लगा दी। और तू आगे म्हारे तो तैयार को तैयार लाग्यो गयो। जणे कियो बाबा, हाथ पांव म्हारा काम का नहीं, देई कीड़ा गमाई। ए बाबा किस्या हाथां हूँ पकड़ाऊं? ए हाथां की आंगलियां है जिकी किरकिर पड़बा लागी। हाथ पग बाबा काम का नहीं, देही कीड़ा गमाई। वारी वारी कंवर रामदे, दुर्बल दुख घणी पाई। ए बाबा, आप है जको म्हारी सार संभाल लेवो। बी टेम इत्ती दुखी सुरजा ने देख और बाबा रामदेव जी के तो बाई, थारे ऐसो काई दुख लागो जको तने अठे जंगल के मायने आवणो पड़ियो। ए मात पिता वो दुखी पावीता, बाबा पावीता, मोसा बोले वो भोजाया, ए जी। मात पिता वो दुखी पावीता, बाबा पावीता, मोसा बोले वो भोजाया, ए दीदी। दुराण्या जिठाण्या डोडा बोली थी, बाबा बोली थी, परण्यो ल्यावे वो लुगाई, ए दीदी। दुराण्या जिठाण्या मोसा बोली थी, बाबा बोली थी, परण्यो ल्यावे वो लुगाई, ए दीदी। वारी वारी कंवर रामी दे, कंवर रामी दे, दुर्बल दुख पावे, ए दीदी, ए दी। बोलो अजमल गरवतार की। मात पिता दुख पावता, मोसा बोली ही भोजाया। देवराण्या जिठाण्या डोडा बोलती र परण्यो ल्यावे दूजी लुगाई। म्हारो पतिदेव इयां सोच मेलो है कि मने कोई ढंग को ठिकाणो मिल जावे तो मैं ब्याव दूजो कर जूं। ए बाबा, म्हारा जका जन्म का देवाळ है, बे ही म्हारूं है जका कांटा दाबगा। और सगळा सासू ससुरा, देखो सासू ससुरा आळी बात आवे जणे केवे, सासू और बू के हेत हुवे जणे तो घणो ही हुवे। एक भजन के मायने केवे ने, सासू जतरे सासरो, मायड़ जतरे पीर, जद बावज घर में आवसी, बस कोनी चाले म्हारा बीर। केवे सासू के बू के हेत हुवे जण तो घणो ही हुवे, हुवे जका के घणो ही हुवे भाई। आ सासू वाली बात आवे जरा आगे कोई सेठ जी कने रिप्या की आवता होगा। मन के मायने विचार करियो, तड़के इनकम टैक्स वाला ने ठा पड़ जाई, तो बे छापो मार जाई। अर भाई, आ सरकार मोदी की कांई ठा बंद भी कर सके क्यों? जे वे तो ए रिप्या कठे परमार्थी काम में लगा जा। जण सेठ जी मन के मायने विचार कर्यो रे कोई गांव के मायने कोई समझदार आदमी हुवे ने, कोई होशियार आदमी, बीने है जको पूछां। पछे सेठ जी मन के मायने विचार कर्यो रे, जे कोई डोढ होशियार ने पूछ लियो ने, तो बेटो ऊंधे गेले लगवा सकेगी। जण वे सेठ जी मन के मायने विचार कर्यो रे, वे ललड़ियां का ग्वाल है ने, बाने पूछां, क्योंकि ललड़ियां का ग्वाल है जका नी तो कोई की सुणे, नी कोई की सांभळे, क्योंकि बांके दीतवार अमावस भेळे रेवे, कदी छुट्टी कोनी मिले, जगत की पंचायत करबा ने टेम ही कोनी मिले। हमें भेळवाड़ की निंग राखे और दिन उगते ही ललड़ियां उचेरनी पड़े। जण बे सेठ जी है जका जाई और बा ग्वाळा ने कियो जी, ग्वाळा, म्हारे कने रिप्या की आंवटा हो अर मैं कोई परमार्थी काम में रिप्या खर्च करणो चाहूं। अब बा ग्वाळा के कांई है, बा डोकरी है जकी रोजीनी बाने तंग करती जी, कियो जी, मैं तो परणीज र आया पछे कोई तीरथ न कोई वरत न कठे यात्रा न कठे गी न कोई आई। आ ललड़ियां ललड़ियां के लार थे मने फेरी गयो, कठे कोनी घुमाई गयो। जण बे ग्वाळ मन के मायने विचार कर्यो रे रिप्या तो लागे सेठ जी का। अर जे वे तो डोकरियां ने तीर्थ यात्रा करा जागी। जण बे ग्वाळ कियो, सेठां एक काम करो, जत्ती गांव के मायने बूढ़ी बूढ़ी डोकरियां वे ने 70 ऊपरे, बाने जको चार धाम की यात्रा करा दियो, एक बस किराए कर लियो, जको थांका तो रिप्या जका शुभ कर्म के मायने लाग जावे और डोकरियां के बुढ़ापा में तीर्थ हो जावे। अब सेठ जी है जका एक बस किराए कर ली, गांव के मायने हेलो पड़ा दियो कि भाई काले है जको जत्ती भी गांव के मायने बूढ़ी बूढ़ी डोकरियां जका ने काले है जको तीर्थ यात्रा जाणो, चार धाम की यात्रा। और के डोकरियां ने लाग्यो है कोड है, ले ले थैला, ले ले थैला, और बी बस के मायने नरेगा में कोनी गी बे तो। तीन तीन वाली सीट पर चार चार जणी पसर पसर बैठ गई। अब बा बस है जकी फुलो फुल होर चार धाम की यात्रा निकली है। तो मीनो सुवा मीना बा चार धाम की यात्रा कर पाछी पुष्कर कन पूगी। जण किया करे भाई, पुष्कर में जत्ते नी तीर्थ करे जत्ते यात्रा सफल हुवे कोनी। जण कियो रे एक काम करो, आ डोकरियां ने बूढ़ा पुष्कर में तो ओरू नुवा जो क्यों। अब बूढ़ी डोकरियां ने बूढ़ो ही वो पुष्कर। हाँ, रे डोकरियां ने ले जार नुवाई है। और वो कंडक्टर भी ड्राइवर ने कियो रे, ड्राइवर, तने 2-4 दिन होगा नहाया ने, तने बास है कियो, तू ही न्हा ले कियो। अब भी ड्राइवर ने नुवा दियो। अब बा नुवा धुवार बस ज्यों ही आपके रवाना करी है, रवाना करी है, बा अजमेर वाली घाटी कने पूगी है, बस ऊंची चढ़ी है। राम तो जाणे बी बस को पेड़ो फूट्यो, अर कांई ठा स्टीयरिंग फेल हुयो, अर कांई ठा भाई वो ड्राइवर नहायोड़ो हो जको बायरा हूं कलडो पड़्यो है। अर के बा बस है जकी बठूं थाला खाबा लागी है। थाला खाबा लागी जको ठेठ नीचे आई जता तक एक ही डोकरी कोनी बची, सगळी स्विच ऑफ होगी। अब गांव के मायने हाको फूट्यो रे, बा चार धाम यात्रा बस गी जकी तो पलटी खायगी, डोकरियां सगळी काम में आयगी। अर के बे बीनणियां है जकी तुल मचायो, तुल मचायो। इधर गांव का समझदार आदमी आर कियो, बेटा बोली रेवो और होणी तो हुई आई सरे, थे बोली रेवो। अब सगळी बीनणियां तो बोली रेगी। एक बीनणी है जकी साइड में कूद कूद रोवे। जण बे गांव का कियो भाई, इयां हुवे घोड़ी वाला हाड पर लागे जणे। ई के और ई आली सासू के माँ और बेटी जतो है तो जको आज आ गांव का के डाब्योड़ी कोन डबे कियो। बा बोली रेर कियो जी, मैं जी की खातर कोन रोऊं। कियो जणा कं तक रोवे? कियो माली सासू है जकी अठे ही रेगी, मैं तो जी की खातर रोऊं कियो। आ बी बस में कोन गी। हाँ, आ लारलियां के तो कांई छाती पर हाथ उतर गो और मारे है जी को जी रेगो। अगर माली डोकरी जाती तो मारे ही छाती पर हाथ उतर जाता। जद के सासू जतरे सासरो, मायड़ जतरे पीर, जद बाबज घर में आवसी, बस कोन चाले मारा बीर। तो कियो बाबा, सगळा म्हारूं धापगा। बी टेम बाबा रामदेव जी है जका सूरजा ने बूझना करे, तो बाई तू कठा की तो है, कठे तने परणाईड़ी है, पूरो एड्रेस पतो बता। बी टेम बाई सूरजा है जकी देखो बाबा रामदेव जी ने एड्रेस पतो बतावे और कांई बातां बणे। ए गावे सांडेला री उपनी, बाबा उपनी, गढ़ रातंगड़ परणाई, ए दी। ए गावे सांडेला री उपनी, बाबा उपनी, गढ़ रातंगड़ परणाई, ए दी। ए देवादास की मैं पोती कही, बाबा पोती कही, गोरधन जी की जाई, ए दी। गावे सांडेला रे गोरीमा, बाई गोरीमा, मारो मिंदर बनाओ, ए दी। ए गावे सांडेला रे गोरीमा, बाई गोरीमा, मारो मिंदर बनाओ, ए दी। मारा ये मिंदर की सेवा डाबी ले, बाई डाबी ले, काया कंचन बनावां, ए दी। भगवा कर ले तन का कापीड़ा, बाई कापीड़ा, घर घर अलख जगाई, ए दी। भगवा कर ले तन का कापीड़ा, बाई कापीड़ा, घर घर अलख जगाई, ए दी। इते में जकी बाई सुरजा केवे, बाबा, गांव सांडेला री उपनी, गढ़ रातंगड़ी परणाई, देवादास की मैं पोती कहीजूं अर गोरधन जी की मैं जाई। वारी वारी कंवर रामदे, दुर्बल दुख घणी पाई। बी टेम बाबा रामदेव जी केवे, बाई, गांव सांडेला रे गोरवे एक मारो मिंदर बणाओ। देख, ज्यादा थारूं मोटो नी बणीजे, ईंट पत्थर को नी बणीजे, तो तू गार को ही बणा ले। और बी समा रे मायने ज्यादा, पुराणी टाइम के मायने ज्यादातर माटी रा देवरा होता। हाँ, गांव सांडेला रे गोरवे मारो मिंदर बणाई, अये मारा मिंदर की सेवा डाब ले, जा थारी काया कंचन बणावां। पर देख, एक बात को ध्यान राखजे के थारी काया तो कंचन जियां बणा देवां, पर आ कोनी के तू पाछी ठीक होती बेहे जका चिलकण्योड़ा बरियाला बेस। आ पाछा फेरणा चालू कर दे, देख बे थारे एलर्जी करेला। जद कियो, भगवा कर ले तन का कापड़ा, घर घर अलख जगाओ। तन देख कपड़ा है जका भगवा कराणा पड़ी और घर घर अलख जगाणो पड़ी, भगवान को भजन तन करणो पड़ी। तो देखो भगवान को भजन है जको हर एक आदमी कर नी सके, क्योंकि भक्ति के मायने बहुत वजन है, बहुत शक्ति है। हाँ, हर एक आदमी कर नी सके, क्योंकि भगवान को भजन करे जणा आदमी ने गुरु धारणा करणी पड़े, सत्संग में बैठणो पड़े, सांचो बोलणो पड़े और ई मन ने भी कंट्रोल में करणो पड़े। पर वो मन है ने झटके कंट्रोल में हुवे कोनी। ओ मन काई है, जियां कोई छेलिया के मायने कोई बकलियो हुवे ने, जियां एक मन ओ बकरो है। ओ बकरो कियां, आगे कोई गांव के मायने पांच गोना और एक बकरो हो। बकरो हो जणे गांव के मायने हेलो पड़ायो, राजा साहब कियो, भाई मारे पांच गोना री बकरा ने अगर चरार धपा जावे ने जका को ब्याव करा द्यां। अब ब्याव वाली बात सुणे जण कुण लारे रेवे? वो तो बीऊं आगे, वो बीऊं आगे, वो तो के मैं धपा ल्याऊं और वो के मैं धपा ल्याऊं। हाँ, पर राजा साहब कियो रे धपार ल्याओ जकी तो ठीक है, पण अगर बकरो भूखो रहेगो ने तो 500 रुपया जुर्माना का लागेला। कियो भाई ब्याव हुवे जणा 500 रुपया तो पोसावे कियो। पर कियो भूखा की धापेड़ा की ठा काई पड़े? कियो थे चरार लेर आओ और मैं है जो कोई तगाली में दाणो घाल री बकरियां ने आवाज लगाऊं, आवाज लगाऊं जर भाई ओ नी जीमे जणे तो इयां सोच लीजो को धाप्योड़ो है। अर ओ दाणो जीमबा लाग जाए ने जर इयां देख लीजो भाई ओ भूखो है। अब गांव का है जका चरार जंगल के मायने ले जावे, चरार धपार लेर आवे, राजा साहब ने केवे, राजा साहब ल्यो चेक करो। राजा साहब कने एक तगारी, तगारी में दाणो घाल बी बकरियां ने आवाज लगावे, बकरू, तो 46 बकरियो चाहे कतो ही धाप्योड़ो वे, बाकी दाणो देखिया बाद में तो मरिया ही कोनी रे, मुंडो दिया में। वो तो आर खाबा लाग जावे। जणे राजा साहब केवे रे, थे तो को धपार जाओ, बकरो तो भूखो, ल्यो 500 रुपया। अब रोजीने इयां को आपके सिस्टम कर लियो, फोकट में तो बकरियां चरी जावे, खर्चा पाणी वाला रुपया फेर वापर जावे। हाँ, इयां करता करता कोई महाराज के कोई बगीचे में चेलो रहतो। बे महाराज कियो रे चेला, गांव के मायने जार कोई फेरी लगाया अर आटो आटो मांग ल्या कियो। अब चेलो गांव के मायने आयो, गांव गांव का सगळा का गेट बंद, क्योंकि बे भी शादी वाला मामला में लाग मेला हो, कोशिश करां। अब चेलो ही घूमतो घूमतो गी परो, जार कियो रे अठे आज भीड़ घणी ने काई बात है, कोई चेनी तला गेहूं मिले, के मकाना का फार्म भरीजे, के बेजे भीड़ लाग मेली, काई मामलो है? कियो रे चेला, ओ मामलो थारे समझ में कोनी आबाळो। कियो समझ में कियां कोनी आबाळो? कियो अठे पांच गोना रे एक बकरो है, चरार धपा जे ने जका को ब्याव करा देवे। अब चेलो काई बेरिंगी हो, चेलो मन के मायने विचार करे, बेटो आपाळो पांदड़ो उघड़ जावे तो कुण ने ठा है, आपां ही कोशिश तो करां। चेलो ही जार हामळ भर दियो, कियो सा थाळा ई बकरा ने ई गोना ने मैं चरार जाऊं। कियो रे भूखा रेगा तो 500 रुपया जुर्माना का लागेला। चेलो कियो सा मंजूर है। चेलो जंगल के मायने लेगो, लेगो जको शाम तक देख ल्यो, गेरी गेरी खेलड़ियां देख देख, देख देख बी बकरा ने ऊंचो मुंडो कोनी करबा दियो, घणी नीरी। शाम का काठो चरा धपा ले रहे हो। राजा साहब ने कियो, राजा साहब आज चेक करो, आज थाने ब्याव करणो पड़ी। अब राजा साहब कन तो बा तगारी रे मायने दाणो घाल बी बकरियां ने वाल करे बकरू, वो तो रोजीनो को हिलियोड़ो बेटो दौड़ रह्यो, अर वो तो दाणो जीमबा लागो। बे राजा साहब कियो रे, तू तो केवे मैं धपार जाऊं, बकरो तो भूखो को भूखो, ल्या 500 रुपया। अब चेलो खासा दिन ऊं आटो बेच बेच बे 500 रुपया भेळा करिया। अबे 500 रुपया देर मुंडा ने फलको यूं कर गुरु महाराज कने चाल्यो है। गुरु महाराज कने गयो जरा गुरु महाराज कियो रे चेला, बेटी का बाप मोड़ो आयो और तू तो आटो ही कोनी ल्यायो। चेलो के महाराज आईगो जकी घणी समझ ल्यो। ओ तो बठे पांदड़ो ही कोनी उगड़ियो, नितर मैं तो राशन कार्ड ही बठा को ई बणातो। कियो रे यान की काई बात है? कियो राजा साहब के पांच ग्वाना अर एक बकरो है, चरार धपा दिया ना जका को ब्याव करा देवे। पण वो बकरो कोई का बाप कोनी धापे, कियो सगळा फोकट में ही चरार लेर आवे। अरे गुरु महाराज के रे चेला, इयान की बात ही जर तू मने पहली पूछ तो जातो। चेलो के महाराज विधि जाणो तो अभी बता जो, हाल बेटी बाप के है, बठे कोई को नंबर कोनी आयो कियो। हाँ, जण गुरु महाराज कियो रे चेला, एक बात बता भाई, बी बकरा को भूखा को धापेड़ो को ठा काई पड़े? कियो ठा काई पड़े, कतो ही धपा ले रो, राजा साहब कने तगारी है, तगारी में दाणो घाल, राजा साहब आवाज लगावे बी बकरिया ने। तो वो तो चाहे कतो ही धापेड़ो है बेटो, किड़कार पड़े कियो। जणे गुरु महाराज कियो रे चेला, वो बकरो इयो कोनी धापेलो। कियो जणे? कियो देख, मैं बताऊं तने विधि। देख, राजा साहब कन तगारी है, जियान की एक तगारी ले जा। और वो म्हार कन डंडो है ना 2.5 फुट आलो, गुरु महाराज आलो, वो डंडो ले जा। दो पर तो चराई जे, तू ज्यादा कन माथा फोड़ी करे है। दो पर बाद में बी तगारी में दाणो घाल बी बगलिया ने आवाज लगाजे, वो तो रोजीनो को हिलियोड़ो है, वो तो आई। और जियां तगारी के सामो मुंडो करे ने, जियां बीको सोचो नकुंडो ही नकुंडो जिगत गयो, नकुंडो ही नकुंडो। जण धापी गयो। चेलो कियो रे बेटो, अब धापी, होता दिन कोनी धापियो। चेलो दूजोड़े दिन जार कियो साहब, आज आज और मैं चरा ले रहा हूँ। कियो रे बेटी का बाप, तू काल तो 500 रुपया देर गयो। कियो साहब, लागो भली, बाकी चरा तो मैं ही जाऊँ। अब चेलो आपके जंगल में लेगो और बाकी भाई विधि करी, दो पर की चरायो और दो पर बाद में बी तगारी में दाणो घाल बी बकरिया ने आवाज लगावे बकरू। अब वो तो रोजीनो को हिलियोड़ो बेटो दौड़ रह्यो। जियां तगारी के मुंडो हामने करियो और चेलो है जको ज्यों ही है जको खांच नाक माथे ठोकी। अब वो 3 बजे ठोकबा लाग्यो, जको 6 बजे तक ठोक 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 बी बगलिया को नकुंडो सुजा दियो। अब 6 बजे बाद में वो चेलो करे रे बकरू, बकरू, बेटो आंतरू हूँ हूँ करे, पण बेटो तगारी के सामो ही कोनी देखे। चेलो कियो रे आज ओ काठो धापगो, हमें तो ब्याव कराणो पड़ी राजा साहब। चेलो आपके शाम का लेगो राजा साहब ने कियो, राजा साहब आज चारूं मेरूं चेक कर लियो कि बकरो धापेड़ो। कियो रे धापेड़ो कठूं, एक डब्बा तो चिपे कियो। के तो शौक हूँ चिपे, बाकी धापेड़ो बकरो। राजा साहब बी तगारी में दाणो घाल बी बकरिया ने आवाज लगावे रे बकरू। वो चेलो है जको बी डंडा ने लावो बीच के मायने, वो बकरू बेटो बी डंडा कनी तो देखे, बाकी तगारी के सामने ही कोनी देखे, जीमबो तो बत्ती बात है। जण के रे वाकई के मायने आज बकरो धापगो और हमें तो ब्याव कराणो पड़ी। तो केवण रो मतलब काई है? ई शरीर रे मायने पांच तो गोना है जकी इंद्रियां है, और मन है बकरो। इन शब्द रूपी डंडा लागे गुरु महाराज का, जण ओ मन है जको कंट्रोल के मायने हुवे, नीतर भगवान को भजन करबा बैठा जरो मन कनी तो मगरण जातो रे, कनी डेगण जातो रे, कनी खाटू जातो रे, जण भगवान की भक्ति सफल हुवे कोनी। हाँ, बी टेम बाबा रामदेव जी कियो, भगवा कर ले तन का कापड़ा, घर घर अलख जगाई। तो बाई सुरजा है जकी बाबा रामदेव जी को एक देवरो बणा लेवे और तन मन बाबा की सेवा करे, तो बाबा की ऐसी कृपा हुवे, सुरजा की काया कंचन जिया बणा दे। बोलो अजमल करवतार की। तो आजकल इयान का पर्चा देवे तो रातों रात ठा पड़ जावे, क्योंकि अखबारां में आ जावे, ए पाटियाला फोन चालगा, बाहर सोधां पर आ जावे। बी टेम के मायने वे लकड़ी आला बाहर सोध होता, ए बाहर सोध कोनी आ। अब ठा पड़ता पड़ता सुरजा के सासरा के मायने ठा पड़ियो रे, आ ले बा ठीक होगी। आ कियो ठीक होगी जर भाई, ब्याह वाळो लेणो ई महंगाई के मायने केन माथे करां गियो। कियो ये काम करां, आपां तो बीने लियावां। जण सुरजा को पतिदेव मन के मायने विचार करे, आपां तो बियान का दुख के मायने बठे जंगल में छोड़ रया, तो आपणे तो लार साहिती आवे बा। जण सुरजा के नणद ही, बी नणद ने कियो, ले बाई, थारे और थाळी भाभी के खासा है तो तू म्हारे साथे चाल जको थाळी भाभी ने मनार ल्यावां। अब देखो बे बठूं रवाने हुए तो वा तो भगवान की भगत ही। बाबा रामदेव जी देखो एक सुरजा ने आकाशवाणी करे, सुरजा। ए परण्यो दीखे ये थारो आवी तो, बाई आवी तो, थाके नणद बाई, ए जी। परण्यो दीखे ये थारो आवी तो, बाई आवी तो, सागे नणद बाई, ए जी। ए पेली आलो नातो ये सुरजा छोड़ी दे, बाई छोड़ी दे, बिन बीरो के बतलाई, ए जी। ए पेली आलो नातो ये सुरजा छोड़ी दे, बाई छोड़ी दे, बिन बीरो के बतलाई, ए दीद। ए दुखिया रा दुखीड़ा मेटी दे, बाबो मेटी दे, काया कंचन बनावे, ए जी। ए दुखिया रा दुखीड़ा मेटी दे, बाबो मेटी दे, काया कंचन बनावे, ए जी। ए राम कंवर थारी चावीला, बाबा चावीला, बाई सुरी जई गावे, ए दीदी। ए वारी वारी कंवर राम दे, कंवर राम दे, दुर्बल दुख पावे, ए दीन, ए दीन। परणियो दीखे है थारो, आवतो सागे है नणदल बाई। पेली आळो नातो सुरजा छोड़ दीजे अर बीने बीरो के बतळाई। देख थारो पतिदेव और थारी नणद आवे, आ कोनी तू पेली आळो रिश्तो राख लेवे, तू तो आवता पाण बीने बाई के दीजे। अब सुरजा को पतिदेव आर ज्यों ही बी देवरा के है जको फेरियां देबा लाग्या है। देबा लाग्या जण बा सुरजा कियो रे बीरा आव आव। बीरा को नाम लियो जण कियो ये थारी एक तो मेमोरी डिलीट होगी कि नस फाल्ट होगी, मामलो काई बणियो है? कियो क्यों? कियो थारे मैं कोई बीरो थोड़ी लागां के तो थारे लागां मैं बे बे। पुराणी टेम के मायने लुगाइयां जकी घर का धणी को नाम को लेती, के तो केती म्हाके बे। हाँ, अर के केती कोई टाबर ने आडो लेर म्हारे कुमला का काका। हाँ, आले केवे पापा, माथा पर एक ही कोन राखे स्यापा। माँ ने केवे मम्मी, आंगळी कोन राखे जमी, पेली सलटा दे। हाँ, बिण टेम और सुरजा को पतिदेव केवे, मैं थारे लागूं पतिदेव। जण सुरजा कियो, अच्छा पतिदेव लागो? कियो हाँ। जण सुरजा है जकी कियो, आप पति को रिश्तो जाणो के ब्राह्मण देवता अग्नि माता ने साक्षी मान सात फेरा देवे, तो सुख दुख के मायने साथ देवे, बो ही तो वे पति, अर बा ई वे पत्नी। अब भाई सा के मायने दुख पड़ जावे, पाणी जरियो निकळियो निकळ जावे, और भाभी सा के सुबह गाबा लत्ता घाल सुबह नवाळी बस पकड़ जावे, जण मामलो कियां पार पड़े? कि म्हारे मायने दुख पड़ियो, जण तो है जको तू मने बठे छोड़ न आयो जंगल के मायने। हाँ, और आज मैं ठीक होगी, जण तू पति आळो हक जतावा वापिस आयगो। थारी पत्नी तो बा जंगल के मायने ने बठे ही खत्म होगी। आ तो देही एक बाबा रामदेव जी की दियोड़ी है, और म्हारे ई दुनिया हूँ कीं को लेणो, मने तो भगवान को भजन ही करणो और म्हारी काया को सुधार करणो है। ए ले आकार भभूति ले जा, डावा भूखिया के बांध ली, तू घणो निरोगो रह गयो, जातो रह गयो। जण केवे, दुखियां का दुखड़ा दूर कर दे बाबो कंचन बणावे काया, रामा कंवर थाकी छावल्यां रे बाई सुरजा गाई, वारी वारी कंवर रामदे दुर्बल दुख घणी पाई। बोलो अजमल करवतार की।